पहले केस के लगई दोनों बैलनवा सैया मीस देला कई हेरे सैया उठा के पहले केस के लगई दोनों बैलनवा सैया मीस देला कई। कैसे कैसे किया पिया बोला शुरुआत गे केतना मनाया सैया माना नहीं बात रे कैसे कैसे किया पिया बताव शुरुआत गे केतना मनाया सैया माना नहीं बात रे। हाँ 19 ना सीधे छोड़ा 20 के लकई हेरे 20 के लकई सरिया उठा के पहले केस के लगई दोनों बैलनवा सैया मीस देला कई हेरे सरिया उठा के पहले केस के लगई दोनों बैलनवा सैया मीस देला कई। लगता है बलमुआ तुमको बहुत सताया है पिया निर्दयिया मुझको रात भर जगाया है लगता है बलमुआ तुमको बहुत सताया है पिया निर्दयिया मुझको रात भर जगाया है। हाँ देवलाल लालू सुने चीत के लकई हेर चीत के लकई सरिया उठा के पहले केस के लगई दोनों बैलनवा